मेड़ मां ख़बर ॾींदड़ मेड़ जे ॻोठ रसूल बख्श चांडियो जे रहवासी चांडिया बिरादरी जे 100 खां मथे ॻोठण पारां ज़रई ज़मीन ते बासर पारां कब्ज़ो करण ख़िलाफ़ पहलवान गुलशेर नूर हाकिम अली चांडियो जाफ़र भक्त ऐं ॿियनि जी अॻवानी में मेड़ फरीदाबाद रोड ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। एहतिजाज कंदड़नि दायो आहे त असांजी 40 जरेब ज़रई ज़मीन सर्वे नंबर 4550 दे गाड़ी जागीर में आहे। असीं 50 सालनि खां ज़मीन खणंदड़ आहियूं जंहिंजो 7 फार्म पिण असांजे वॾनि जे नाले ते आहे, पर बासर वॾेरो हनान डेरो असांजी मज़कूरा ज़रई ज़मीन ते कब्ज़ो करे असांखे धमकाए रहियो आहे। हिन घुर कई त बासर ख़िलाफ़ कार्रवाई करे असां सां इंसाफ़ कयो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।